पाकिस्तानी बहनों और भाइयों, कौमों के ऊपर मुश्किल वक्त आते हैं और मुश्किल वक्त में जो आपकी क़यादत होती है, आपका जो लीडर होता है, वो आपको लीड करता है, आपको हौसला देता है, आपको आगे बढ़ाता है, आपके सामने ढाल बनकर खड़ा होता है, कौम के सामने ढाल बनकर खड़ा होता है, कौम के सामने दीवार बनकर खड़ा होता है, लोहे के असाब का मालिक होता है। A leader leads from the front। और मैं अब सोचती हूँ कि अगर 28 मई 1998 के वक्त कोई बुज़दिल पाकिस्तान की क़यादत कर रहा होता, कोई गीदड़ पाकिस्तान की क़यादत कर रहा होता, तो उधर भारत धमाके कर रहा होता, इधर हमारा जो लीडर होता अगर गीदड़ होता तो मुंह पर कूड़े वाली बाल्टी डालकर छुप जाता। सबके दिलों की धड़कन नवाज शरीफ, हमारे सबके दिलों की धड़कन नवाज शरीफ। इसीलिए कहते हैं कि बहादुर कौमों की क़यादत बहादुर लीडरशिप करती है। और दुनिया से ताल्लुकात बिगाड़े भी नहीं, मुल्क भी बचा लिया, मईशत भी बचा ली, कौम को भी बचा लिया। अल्लाह का शुक्र है, अल्लाह ताला ने हमें नवाज शरीफ अता किया। और वो लोग जो पहले क्लिंटन नवाज शरीफ को कहता था धमाके ना करो, 5 अरब डॉलर दे रहा था, नवाज शरीफ ने कहा कि मुझे पैसों की लालच नहीं, अपने डॉलर्स जो हैं वो अपने पास रखो, मैं अपनी कौम से वफा करूंगा, अपनी मिट्टी से वफा करूंगा। और फिर दुनिया ने देखा कि उसी बिल क्लिंटन ने कहा कि नवाज शरीफ प्लेड विद अ स्ट्रेट बैट, कि नवाज शरीफ ने धोखा नहीं दिया, हमें खुल के कहा कि मैं किसी दबाव में नहीं आऊंगा, अपने मुल्क को एटमी ताकत बना के छोड़ूंगा इंशाअल्लाह। इसको कहते हैं एब्सोल्युटली नॉट। और दूसरी तरफ देखो, कौम पे इम्तहान नहीं आया, मुल्क पर इम्तहान नहीं आया, दूसरी तरफ गीदड़ को देखो, अपने ऊपर इम्तहान आया तो अमेरिका के पांव पकड़ लिए, उसके सेनेटर को कॉल करके कहता है अल्लाह का वास्ता है, आपको वास्ता है, एक बयान दे दो, क्योंकि अमेरिका जब बयान देता है तो पाकिस्तान में हलचल मच जाती है। कोई और नहीं बस तकदीर का धारा में, कोई और नहीं बस लोगों को कहता रहा अमेरिकी साजिश हो गई, डोनाल्ड लू आ गया, साइफर आ गया, हम गुलामी नहीं चाहते, हकीकी आजादी। वो मुक्कों के निशान, बाद में पता चला वो मुक्कों के निशान अपने ही मुंह पे थे। ये जरा बार बार गाना भी ना लगाएं, थोड़ी थोड़ी देर बाद तराना लगाएं प्लीज। ये होता है क़यादत का फर्क। क़यादत का फर्क देखना है तो 28 मई 1998 को देखो और फिर 9 मई 2023 को देखो, आपको क़यादत का फर्क खुद ब खुद नजर आ जाएगा। या जो आप लोगों में से कुछ तो शायद 98 के बाद पैदा हुए और जो 98 से पहले पैदा हुए थे वो जानते हैं, जिस दिन पाकिस्तान एटमी कुव्वत बना था उसमें पाकिस्तान के तूलो अर्ज पर हर शहरी ने शुक्र का इजहार किया था, मिठाइयां खिलाई थी पूरी दुनिया में। पाकिस्तानी जहां जहां भी थे, सब पाकिस्तानियों का सर फख्र से बुलंद हो गया था ना? हाथ उठाकर बताओ। और 9 मई को क्या हुआ? 9 मई को क्या हुआ? हर पाकिस्तानी का सर शर्म से झुक गया।
9 मई को हर पाकिस्तानी का सर शर्म से झुक गया। पाकिस्तान ने 9 मई 2023 को वो मनाजिर देखे कि जो मनाजिर हम सिर्फ अफगानिस्तान में और दहशतगर्दी जरा मुल्कों में देखा करते थे। बोलो शेम। दफाई इलामतों को, दफाई बिल्डिंग्स को जला दिया गया, शुहदा की यादगारों को जला दिया गया, शुहदा की कब्रों को उधेड़ के रख दिया गया। वो जो तोपें दुश्मन पर इस्तेमाल हुई थी उनको दरिया में फेंक दिया गया। और जिन तैयारों ने दुश्मन के तैयारे मार गिराए थे उन तैयारों को आग लगा दी। सोचो कोई पाकिस्तानी कभी ऐसा कर सकता है? पाकिस्तानियों, कौन से पाकिस्तान को जिंदा रखना है? कौन सी तस्वीर को जिंदा रखना है? 28 मई 98 या 9 मई 2023? किसको जिंदा रखना चाहते हो? किसको जिंदा रखना चाहते हो? और फिर कहते हो आज मैं इस फितने का नाम नहीं लेना चाहती थी। पाकिस्तान में 28 मई यौम तकबीर को खड़े होकर इस फितने का नाम लेना भी पाकिस्तान की तौहीन है। मगर अब कहता है कि हम पर दहशतगर्दी के मुकदमे क्यों बन रहे हैं? भाई दहशतगर्दी करोगे तो दहशतगर्दी के मुकदमे बनेंगे ना, या फूलों के हार पहनाए जाएंगे? जिस नौयत का जुर्म करोगे पाकिस्तान के आईन और कानून की वही वाली तुम्हारे के ऊपर शिक लगेगी इंशाअल्लाह। मुहज़्ज़िब मुल्कों की तुम मिसालें देते हो। अभी कल मैं पढ़ रही थी जब ट्रंप के हामियों ने हमला किया तो नैन्सी पेलोसी के ऑफिस के अंदर वो एक शख्स ने कुर्सी पे खड़े होकर सिर्फ तस्वीर बनाई थी, उसको कल 18 साल कैद अमेरिका ने सुना दी। और यहां पर तो सब कुछ जला दिया गया, दहशतगर्दों के हाथों सब कुछ यरगमाल बन गया, तखरीबकारी हो गई। और पूछते हो कि दहशतगर्दी के मुकदमे क्यों बना रहे हो हम पर? मैं पाकिस्तानी कौम के नौजवानों से मुखातिब हूं, मैं स्कूलों में पढ़ने वाले बच्चों से मुखातिब हूं, मैं खवातीन से मुखातिब हूं, मैं अपने बुजुर्गों से मुखातिब हूं, मैं कॉलेज में पढ़ने वाले बच्चों से मुखातिब हूं, मैं यूनिवर्सिटीज में तालीम हासिल करने वाले तलबा से मैं मुखातिब हूं। और मैं पूछना चाहती हूं कि जो माशरे में बिगाड़ पैदा करे क्या वो आपका खैर खा हो सकता है? जो आपके हाथ में किताब और लैपटॉप की बजाय आपके हाथ में माचिस की तीली पकड़ा दे वो आपका खैर खा हो सकता है? जो आपके हाथों में पेट्रोल बम पकड़ा दे क्या वो आपका खैर खा हो सकता है? क्या जो ज़मान पाक के बंकर में छुप के बैठा हो और कौम को रुलने के लिए दहशतगर्दी की अदालतों में छोड़ दे वो आपका खैर खा हो सकता है? और जो बच्चे वरगलाए गए, एक मिनट, जो बच्चों को वरगलाया गया, जो नौजवानों को दहशतगर्दी और तखरीबकारी की तरगीब दी गई और वो निकले सड़कों पर, उन्होंने अपने मुल्क को जला दिया। आज वो बच्चे दहशतगर्दी की अदालतों में धक्के खा रहे हैं, उनके घर वाले दहशतगर्दी की अदालतों में धक्के खा रहे हैं और इसके बच्चे आराम से लंदन की फिजाओं में बैठे रंगलरियां मना रहे हैं। मैं पूछना और आप देखो कोई नौजवान 10 साल के लिए सलाखों के पीछे जाएगा, कोई नौजवान 20 साल के लिए सलाखों के पीछे जाएगा। जिंदगियां बर्बाद हो गई, माँ बाप की, घर वालों की जिंदगियां तबाह हो गई और ये ज़मान पाक के बंकर में बैठ के ट्वीट कर रहा है
کہ مجھے اپنے بچوں کے ساتھ گزاری ہوئی شمالی علاقہ جات کی ہائیکنگ بہت یاد آ رہی ہے. میرے پاکستانیوں، جو آپ کی رگوں میں بارود بھرے، جو آپ کے دماغوں اور ذہنوں میں بارود بھرے، وہ آپ کا ہمدرد کبھی نہیں ہو سکتا. وہ دشمن کا لانچ کردہ فتنہ تو ضرور ہو سکتا ہے، پاکستانی نہیں ہو سکتا. اور آخر میں ذرا نواز شریف صاحب نے آپ سے 2 منٹ بات کرنی، ان کا پیغام دھیان سے سننا. چلاؤ ذیشان، آپ کے لیے اور قوم کے لیے نواز شریف صاحب نے میسج بھیجا ہے، سننا. بسم اللہ الرحمن الرحیم. آرام سے. السلام علیکم معزز خواتین و حضرات. میں یوم تکبیر کے موقع پر آپ سب کو اور تمام اہل وطن کو مبارکباد پیش کرنا چاہتا ہوں. آج تو سلور جبلی ہے، 25 سال ہو گئے ہیں. اور آج سے 25 سال پہلے ہمیں اپنی تاریخ کی بہت بڑی آزمائش کا سامنا تھا. ایک طرف دفاع وطن کے تقاضے تھے، ذمہ داریاں تھیں، اور دوسری طرف اربوں ڈالروں کی پیشکش. ایک طرف پاکستان کے عوام کی امنگیں تھیں، خواہشات تھیں، تمنائیں تھیں، اور دوسری طرف دنیا کی بڑی طاقتوں کی دھمکیاں. آپ کو یاد ہوگا کہ وہ کس طرح کی دھمکیاں تھیں. کئی دفعہ تو ناقابل برداشت تھیں. اور ایک طرف تو پاکستان کے وقار کا معاملہ تھا، اور دوسری طرف مشکلات کا ڈر، خوف. لیکن خواتین و حضرات، امتحان کی اس گھڑی میں اللہ نے ہمارا ہاتھ پکڑا اور ہمیں حوصلہ دیا، ہمیں ہمت دی، ہمیں درست فیصلہ کرنے کی توفیق عطا فرمائی. میں اس دن پاکستان سے باہر تھا، یعنی ہمارا ایک سرکاری دورہ تھا سینٹرل ایشیا میں. لیکن اسی وقت کسی بھی وسوسے یا شک و شبہ یا اندیشے کے بغیر میں نے متعلقہ افراد کو ہدایت جاری کی کہ ایٹمی دھماکوں کی تیاری شروع کر دی جائے. وہیں سے ٹیلی فون کیا میں نے. جیسے پتہ لگا کہ ہندوستان نے ایٹمی دھماکے کیے ہیں، میں نے فوراً وہیں سے پاکستان صبح فون کر کے کہا کہ اس کی ایٹمی دھماکوں کی تیاری شروع کر دی جائے. یہ باتیں خواتین و حضرات اب تاریخ کا حصہ بن چکی ہیں کہ ہم پر کیسے کیسے دباؤ ڈالے گئے اور کیسی کیسی پیشکشیں کی گئیں. لیکن ہمیشہ زندہ رہنے والی حقیقت یہ ہے کہ اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے آج کے دن پاکستان دنیا کی 7ویں ایٹمی طاقت بن کر ابھرا. یہ ہے ہمیشہ انشاءاللہ زندہ رہنے والی حقیقت.
اس کو کہتے ہیں نا, یہاں تو بہت کہا گیا نہیں کہ ایبسلیوٹلی ناٹ, یہ ہے ایبسلیوٹلی ناٹ. معزز خواتین و حضرات, ہم کسی کے خلاف جارحانہ عزائم نہیں رکھتے, لیکن کسی کو یہ بھی اجازت نہیں دے سکتے کہ وہ ہماری طرف میلی آنکھ سے دیکھے. ایٹمی طاقت بننے کے ساتھ ساتھ میری ہمیشہ یہی خواہش رہی ہے, اور جس کے لیے میں نے بھرپور کوشش بھی کی, اور آپ وٹنس ہیں, گواہ ہیں اس بات کے, کہ پاکستان ترقی اور خوشحالی کے دوڑ میں بھی آگے رہے. 7ویں ایٹمی قوت بننے کے ساتھ ساتھ میری خواہش تھی کہ کم از کم ہم دنیا کی 7ویں اقتصادی اور معاشی طاقت بھی بنے. مگر کیا کروں, افسوس کے ساتھ یہ بات کہنی پڑتی ہے کہ کچھ لوگوں نے میری ٹانگیں کھینچنا شروع کر دی. اس سے پہلے بھی 1993 میں بھی ایسا ہوا, اور پھر ابھی کی میں جو بات کر رہا ہوں یہ بات کروں 1999 میں یہ دوبارہ ہوا, اور پھر آپ نے دیکھا کہ 2017 میں بھی ایسا ہوا. نہ جانے ان لوگوں کو ملک سے کیا بیر ہے کہ وہ ایک ہنستے بستے ملک کو خراب کر کے رکھ دینا چاہتے ہیں. اور آج آپ دیکھیں, ذرا سوچیں کہ جب میں تھا وزیر اعظم 2017 میں, تو ڈالر جو تھا وہ 104 روپے پہ تھا. آپ کو یاد ہوگا 104 روپے کا ہوتا تھا نا ڈالر, اور آج کتنے کا ہے؟ آج 300 روپے کا ہے. آٹا جو آپ روز کھاتے ہیں وہ 33 روپے فی کلو ملتا تھا, اور آج 120 روپے. آلو, سبزیاں, بہت ساری اور دیگر روزمرہ کی اشیاء کھانے والی, آلو 10 روپے کلو تھے اور آج 80 روپے کلو ہیں. اس وقت روٹی, یہ میں آخری 2017 کی بات کر رہا ہوں, روٹی 2 روپے کی تھی اور آج میرا خیال ہے کہ 15 روپے کی روٹی ملتی. گھی 140 روپے کلو تھا اور آج 500 روپے کلو. میرے زمانے میں چینی 50 روپے کلو ہوتی تھی اور آج سنا ہے 120 روپے کی. اور بجلی کا فرق تو آپ بہت اچھی طرح جانتے ہیں. پیٹرول 60 روپے لیٹر اور آج 270 روپے لیٹر. بہنوں اور بھائیوں, میرے بچوں, اللہ تعالیٰ نے جب بھی موقع دیا ہے میں نے دل و جان کے ساتھ آپ کی خدمت کی ہے, بڑے خلوص کے ساتھ, بڑی محبت کے ساتھ اپنی قوم کو اپنی اولاد سمجھا ہے, اپنے بزرگوں کو اپنا بزرگ سمجھا ہے. لیکن مجھے اس بات کا افسوس رہتا ہے اور از حد افسوس رہتا ہے کہ تینوں بار مجھے کسی نہ کسی بہانے اس مقدس مشن کو آگے بڑھانے سے محروم رکھا گیا, اور محروم رکھا بھی گیا اور کر بھی دیا گیا. آج ذرا پوچھیں تو صحیح نا, پوچھیں آپ اپنے آپ سے بھی پوچھیں, لوگوں سے بھی پوچھیں کہ لوڈ شیڈنگ کس نے ختم کی. ملک
मुल्क में से दहशत गर्दी किसने खत्म की? कराची का अमन किसने बहाल किया? चित्राल में 30 अरब रुपए देकर लवारी टनल किसने मुकम्मल की? पाकिस्तान में मोटरवेज का जाल किसने बिछाया? पाकिस्तान में पहली मोटरवे किसने बनाई? क्या दूसरी कोई मोटरवे किसी और ने बनाई? सारी अल्लाह ताला के फजलो करम से हमने बनाई जब मैं वज़ीर आज़म था। आज मोटरवे जो है वो सक्खर तक पहुंच गई है और आगे अगला हिस्सा तो जो पिछली हुकूमत थी उन्होंने अपने 4 सालों में क्यों नहीं बनाया? हैदराबाद से कराची भी एक नई मोटरवे मांगता है, तो ये किसने, और बलूचिस्तान की देखिए हाईवेज किसने बनाई? आप और भी जाएं अपनी, मैं पूछना चाहता हूं आपसे, अगर आपको पता होगा कि गिलगित बल्तिस्तान में गिलगित स्कर्दू हाईवे किसने बनाई? 60 अरब रुपया खर्च करके। पाकिस्तान के अंदर जो है वो जो हमारा फाइटर एयरक्राफ्ट है जो एयरफोर्स के पास है, JS-17, वो किसके दौर में बने? उसके कॉन्ट्रैक्ट पे किसके दस्तखत हैं? मुल्क में सीपैक कौन लेकर आया? हजूर, ये सब चीजें सिर्फ भुला देने वाली नहीं है, एक तरफ रख देने वाली नहीं है। ये हमारी तारीख है, हकायक है, जिसको हमेशा याद रखा जाना चाहिए और मुआवजा और मुकाबला करना चाहिए उन लोगों से जिन्होंने आके पाकिस्तान की सिर्फ तबाही की है। और हमने जो पाकिस्तान की हमेशा, चाहे वो दिफाई मैदान है, इक्तिसादी मैदान है, वो सियासी मैदान है, मुआशी मैदान है, मुआशरती मैदान है, हमने वो खिदमत की है कि आज माशाअल्लाह पूरा तारीख बन चुकी है। वो मेरी आरजू है कि पाकिस्तान हर शोबे में एक एटमी ताकत बने, एक एटमी ताकत जैसा बने, चाहे वो तालीम का शोबा है, सेहत का शोबा है, इक्तिसादी शोबा है, मईशत का शोबा है, सनदी तरक्की का शोबा है, ज़री मैदान का शोबा है। हर शोबे में आगे ही आगे पाकिस्तान बढ़ता चला जाए, हमारा सबज पासपोर्ट दुनिया भर में इज्जत की निगाह से देखा जाए। आपको याद है, ये मैंने बहुत पहले ये बातें की हुई हैं। उस दिन के ऊपर हम चल निकले थे, उस पटरी पे हम जा रहे थे, लेकिन बदनसीबी है कि उस पटरी से उतारने वाले भी अनफॉर्चुनेटली इसी मुआशरे में मौजूद हैं। इंशाअल्लाह वो दिन जरूर आएगा, अब भी आएगा इंशाअल्लाह। पाकिस्तान को नफरतों की आग में झोंकने, अवाम को गुमराह करने और नौजवानों को अपने मकरू अज़ाइम की भट्टी में जलाने और मुल्क को कई साल पीछे धकेलने वाले आज बेनकाब हो गए हैं। हो गए या नहीं हो गए? अल्लाह ने हमें ये वतन 9 मई जैसे यौम सियाह के लिए नहीं दिया, बल्कि 28 मई जैसे रोशन दिन के लिए अता किया है। जलाओ घिराओ के लिए नहीं दिया ये मुल्क, ये तरक्की और खुशहाली के लिए अता किया है। 9 मई और 28 मई 2 अलामतें हैं, अलग अलग अलामतें हैं और हमेशा रहेंगी
تاریخ کا حصہ بن گئی ہیں. یہ ایک تباہی اور بربادی کی علامت ہے اور دوسری ترقی، خوشحالی، فخر اور ناقابل تسخیر دفاع کی علامت ہے. مجھے یقین ہے میرے بھائیوں، بہنوں اور بچوں کہ پاکستان کا بچہ بچہ 9 مئی سے نفرت اور 28 مئی سے محبت کرتا رہے گا. یوم تکبیر زندہ باد، پاکستان زندہ باد. بسم اللہ الرحمن الرحیم. بس میں اب اتنا ہی کہوں گی کہ نواز شریف کا جو ترقی کا خواب تھا پاکستان کا، انشاءاللہ نواز شریف آئے گا. ترقی کا وہ سفر جو فتنوں نے توڑا تھا وہ وہیں سے شروع ہوگا انشاءاللہ. اور میرے ساتھ مل کر آج ایک نعرہ لگا دو، نواز شریف. اور ایک آخری نعرہ جس سے در و دیوار گونج جائیں، پاکستان. ابھی وارث بیگ صاحب آخری گانا ملی نغمہ گائیں گے، اس کے بعد ہم اپنے گھر کو جائیں گے. بہت بہت شکریہ. ظالم سے ٹکرائیں گے، ظالم سے ٹکرائیں گے، اپنی طاقت زمانے سے منوائیں گے، زمانے سے منوائیں گے، سامراجی خداؤں پہ جا جائیں گے. ساتھ ہے مرد و زن سر پہ باندھے کفن، ساتھ ہے مرد و زن سر پہ باندھے کفن. جاگ اٹھا ہے سارا وطن ساتھیوں، مجاہدوں. جو بھی رستے میں آئے گا کٹ جائے گا، کا میدان لاشوں سے پٹ جائے گا، لاشوں سے پٹ جائے گا. آج دشمن کا تختہ الٹ جائے گا، ہر جری سب شکن ہر جوان دیگ زن، ہر جری سب شکن ہر جوان دیگ زن. جاگ اٹھا ہے سارا وطن ساتھیوں، مجاہدوں. دل میں قرآن ہونٹوں پہ تکبیر ہے، ہونٹوں پہ تکبیر ہے. جوش عباس ہے عزم شبیر ہے، ہر مسلمان حیدر کی شمشیر ہے. سر پہ سایہ فگن رستے خیبر شکن، سر پہ سایہ فگن رستے خیبر شکن.
वतन साथियों, मुजाहिदों जाग उठा है सारा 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 वतन साथियों, मुजाहिदों जाग उठा है सारा। तरक्की YouTube पर गूगली न्यूज देखने के लिए youtube.com की सर्च बार में गूगली न्यूज टीवी टाइप करें। गूगली न्यूज के पेज पर सुर्ख रंग के सब्सक्रिप्शन वाले बटन पर क्लिक करना ना भूलिए। YouTube पेज पर अपलोड होने वाली वीडियोस से बाखबर रहने के लिए बेल आइकन पर क्लिक कीजिए। आपको हर नई वीडियो के बारे में नोटिफिकेशन मौसूल हो जाएगा।